आइए जाने बच्चे के पहले शब्दों के बारे में। माँ, Mama. माँ, Mama. दूध, Milk. दूध, Milk. बापू, Dada. बापू, Dada. कुत्ता, Dog. कुत्ता, Dog. नाक, Nose. नाक, Nose. जूस, Juice. जूस, Juice. कान, Ear. कान, Ear. ढोल, Drum. ढोल, Drum. पानी, Water. पानी, Water. जीभ, Tongue. जीभ,
tongue, बिल्ली, cat, बिल्ली, cat. देखने के लिए धन्यवाद।